पादुकयो निक्षिपेत् लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु यजमानस्य शिरसा गृह्णाति वनमालीकतीशाङ्गी शङ्के चक्रे जनन्दके नारायण विष्णुर्वासुदेवो विरक्षतु विष्णुस्त्वां रक्षतु चक्रवोर्धं दनः पूर्वगुं शक्तिर्दक्षिणमपरन्दगोधस्तात् वासुगिरन्तरेष्विधरेस्त्रा विघ्नादेशो प्रसादादिन्द्रो भयात् दुःखाद्यमो वरुणो विक्रमात् दक्षया श्री सर्वाभ्य भूनाभ्य सम्यक् सुमनसः सर्वे रक्षन्तु श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्नमाम्यहम् विश्वक्सेनाय नमः सुप्रीतः सुप्रसन्नः सुवरदो भवतु यज्ञेन यज्ञमयजन्त देवानि धर्माणि प्रथमान्यासन्नागं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः विश्वक्सेनं यथाशुकमिधास्तानमुद्वासयामि शोभनार्थं क्षेमाय पुनः गमनाय च नानासु सप्तस्सु च मानशेषु सरत्सरित्सु परिपूरितेषु अपोमि गृह्णं प्रतिपादयिष्ये गृह्णोमि दत्तागुंसु चरगुंसु शर्मा शिवा शिवतमा शान्ता शान्ततमा शुभा शुभतमा भूता भूततमा पुण्या पुण्यतमा मेध्या मेध्यतमा अमृता अमृता ब्रह्म पवित्रेण भूता सूर्यस्य रश्मिभिः सर्वतीर्थजलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुवादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिना ब्रह्मणा स्मृतं यज्ञामन्त्रभूतं शुभाः कावेरी तुङ्गभद्रा च विष्णवेणी च गौतमी विज्ञानाः पञ्चगङ्गा मनुचरेम सूर्याचन्द्रमसा विवा पुनर्दताग्नता जानता संगमे मही वरिष्ठने निर्महद्भूतं वायसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रसखं समत्सु बृहद्यशो नावमिवारुहेम अंहोमुचनाङ्गिरसङ्गयञ्च स्वस्यात्रेयं मनसा च तार्क्यं प्रयतपाणिशरणं प्रपद्ये स्वस्तितं माधेष्वभयन्नास्तु।